तो जय जोहार संगवारी, मैं कृष्णा चंद्रा, स्वागत है आप सबो झन के सीजी टेक्निकल यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के हमर जो वीडियो के टॉपिक हवय, वो छत्तीसगढ़ मध्य प्रदेश के जो एसएससी जीडी कांस्टेबल के एडमिट कार्ड जारी करे गए हे, ओकर ऊपर है। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहता हूँ, जो एसएससी जीडी कांस्टेबल के एडमिट कार्ड जारी करे गए, वो आप मन के लिए पेपर के लिए नहीं है। ओमा आप मन केवल और केवल आप मन के स्थान और जो एग्जाम डेट है, ओला संगवारी आप मन बिल्कुल देख सकत हो। और कैसे देखना है, ओला मैं वीडियो के अंदर बताने वाला हूँ। तो संगवारी, सबसे पहले अगर आप मन अभी तक हमारे यूट्यूब चैनल सब्सक्राइब नहीं करे हो, तो अभी जाके सब्सक्राइब करो और साथे साथ बेल के आइकन ला भी प्रेस कर दो, ताकि जब भी कोई हमर नया जानकारी लेके आन, तो आप मन ला हमर नोटिफिकेशन मिलत रहे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे चेक करना है, चलो मैं बतात हूँ। तो संगवारी हो, अगर आप मन अभी तक चेक नहीं करे हो अपन एसएससी जीडी कांस्टेबल के एडमिट कार्ड, तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो के नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में आप मन ला लिंक मिल जाही, ओमा से आप मन जाके सीधा लिंक ला क्लिक करो। फिर वहाँ पे आप मन ला आप मन के रोल नंबर डालना है और रोल नंबर डाले के बाद आप मन ला एग्री करना है, ओकर बाद आप ला सर्च करना है। जैसे ही आप सर्च बार में क्लिक करो संगवारी हो, आप मन ला संपूर्ण जानकारी आपके मिल जाही, कहाँ आपके एग्जाम होने वाला है और कहाँ आपके कौन से डेट में एग्जाम होने वाला है, वो सबो चीज के जानकारी आप मन ला संगवारी बिल्कुल वीडियो में। आशा करथन आप मन ला आज के हमर जानकारी पसंद आइस होही। पसंद आइस होही संगवारी तो वीडियो ला एक लाइक जरूर करू। और मैं फिर से वो एक बात बोलना चाहता हूँ कि अगर चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो। तो संगवारी, मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।